जग बांधों जग तारन माता तोर चरण ला बंदों। जग बांधों जग तारन माता तोर चरण ला बंदों। वो मैं गावों गीत परम सुख पावों, परसन हो जा भवानी। चार मास के गीत बना के तोर जस गावों हो, मोर माता महामाया तोर जस गावों हो। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, आप मन जानत हो कि लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज अभी हमन बैठे हवन सिमगा ये नगर में, अउ सिमगा में हमन बैठे हन, हमर बीच में उपस्थित हे ढोलक, जो आप मन हा बहुत सारा जो है इसे गीत संगीत मन में हमन हा सुनथन ये वाद्य यंत्र ला, तो वो वाद्य यंत्र के जो बजैया श्रीमती शांतिबाई प्रजापति हमर बीच उपस्थित हे। उनकर संग हमन गोठ बात करबो, जानबो जी, अउ जानबो कि ये मन ढोलक कब से बजात आत हे, अउ ढोलक के बारे में भी जानबो कि का का जो ढोलक बजाए में ऐसे जो बात है, वो चीज़ के जो है ध्यान रखे ल पड़थे, कैसे बजाए जाथे ढोलक ला। अउ मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि जितना भी लोक सांस्कृतिक संस्था हो, रामायण हो, मानस हो, जस हो, ज़्यादातर जैसे क्षेत्र में हमन देखथन, ये जो ढोलक के क्षेत्र में पुरुष मन के द्वारा जो है बजाए जाथे, बहुत कम जो ऐसे महिला है, ओमन ह जो है ढोलक ला बजाथे, वाद्य यंत्र ला बजाथे। तो ऐसे गिने चुने जो है महिला मन के माध्यम से हमन ला अइसन देखे बर मिलथे। तो हमर बीच में ऐसे ही गिने चुने में से जो है ढोलक वादन करैया श्रीमती शांतिबाई प्रजापति है, उनकर संग हमन गोठ बात करथन। तो संगवारी हो, देर न करते हुए अब सीधा हमन गोठ बात करथन। बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर ये चैनल में। जय जोहार संगवारी हो। जी, आप मन हा ढोलक कब से बजात आत हो? मोला इसे 4-5 साल हो गए। ढोलक नहीं बजावं, मैं मांदर बजाथंव जस गीत में, अउ गाना भी गाथंव, छोटे मोटे जो भी आथे मोला थोड़ा बहुत। एला अभी रिहर्सल करे बर इसने घर में लाने हंव, मतलब काम में जाथंव तो थोड़ा बहुत बजा उजा लूँ इसे कहिके। अउ मैं ह रोज सुनव, दूसर मन ह मतलब रिहर्सल करत रहय, त मोला आवाज़ देवय कि कोन रिहर्सल करथे, कोन जस गीत गाथे, कोन जस गीत गाथे। त एकाएक अइसने घूमत घूमत गेंव पारा में, त सब महिला मन बइठे रहय गावत बजावत। तहन वही मेरन जाके मैं खड़ा हो गेंव, त मोला बोलथे, "नोनी, बइठ ना," अइसे कहिथे। त ले ठीक हव, खड़े हव, त अइसे कहेंव। त ओ मन कहिथे, "ले नोनी, एक आध ठन गाना गा," अइसे किहिस मोला। त नहीं, मोला नहीं आवय गाना उना गाए बर, अइसे कहेंव। त ले नोनी, बाजा बजा, अइसे कहिथे। त नहीं, बाजा उजा बजाए बर भी नहीं आवय मोला, अइसने सुनत हव, तुमन ला देखत हव, कइसे करथव, का करथव, तेला अइसे। त ले नोनी, हमू मन तो सीखत हन, बजा के देख ना एक कनी, अइसे कहिसे। तब छोटे से हमन ला जो हमर गांव में पार्षद हे, त हमन ला ना एक बाजा दिस एक ठो, ले सीखव, गावा बजावा कहिके। तब हमन मतलब ओकरे द्वारा मतलब सीखत पढ़त रहेन, त 5-7 साल हो गए मोला ओकर संग म जाथन। हमर मन के महिला वाला टीम हे, त माता रानी माढ़थे जैसे मंडप में, तहन हमन बाजा गाजा सब चालू वालू करथन, जस उस गीत गाथन हमन ह। जी, तो आप मन के यहाँ जो आप मन के जो है जस पार्टी है? हाँ, हवय, हमर मन के महिला पार्टी हवय। जी, जी। 10-15 झन हमन ह। हाँ। तो नवरात्रि के जो समय आथे, ओमे जाथव, प्रतियोगिता वगैरह में भी आप मन जाथव? नहीं, नवरात्रि के समय में जाथन। अउ गाँव-गाँव में जैसे हमन ला निमंत्रण देथे, गाँव-गाँव भी जाथन। जी, जी। हाँ। तो आप मन ला ये जो आप मन ह ज्यादातर आप बोले हो कि मांदर बजाथव इसे करके। हाँ, मांदर बजाथव मैं। जी, जी। तो मांदर बजात आप मन ला कैसे टाइप के सीखे हो अउ बजाए में कतेक जो है सीखे में आप मन ला कतेक दिन लग गिस होही? सीखे में मोला कुछ नहीं, मैं तो ऑटोमेटिक बजात रहे हूँ। ऐसे अपन घर के जैसे सोए रहा तो अपन पलंगे उलंग ला ऐसे ठोंकत रहा, कुर्सी चुर्सी ला ऐसे ठोंकत रहा। मतलब मोला कोई सिखोय नहीं है, कोई मोर गुरु नहीं है, मैं सुन के सीखे हवं। जी। कोई भी गाना गा देही ना तो मैं ओला सुन के बजा लूँ। अच्छा। हाँ, प्रैक्टिस करे के जरूरत नहीं रहा, टूटी फूटी जो भी है बजा लूँ। जी। हाँ, कोई सिखोय नहीं है मोला। पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? एक भी नहीं पढ़े हूँ। अच्छा। स्कूल के मुख नहीं देखे हूँ। जी। हाँ। आप मन ह बस वादन करथव कि गीत घलो गाथव? अब गीत भी गा लेथव, ऐसे छोटे मोटे। जी, जी। अउ तो आप मन ह तो एक भी क्लास पढ़े नहीं हो, ऐसे कहाथव, तो कैसे टाइप के याद कर लेथव गीत गाना मन ला? माइंड में बैठा लेथव। हाँ। अच्छा। मतलब ये गाना ला ऐसे हावय, ऐसे टाइप के, ओकर रिहर्सल कर लेथव गुनगुना गुनगुना के। हाँ। तो कौन सा गीत गाथव ज्यादातर आप मन? छत्तीसगढ़ी में बोलत हव कि जस गीत बोलत हव? हाँ, वही, मतलब जस गीत है कि कौन सा छत्तीस? जस गीत, जस गीत पहले गाँव कि जस गीत। जस गीत गाँव। जग बंदों जग तारन माता तोर चरण ला बंदों। जग बंदों जग तारन माता तोर चरण ला बंदों। वो मैं गावों गीत परम सुख पावों, परसन हो जा भवानी। चार मास के गीत बना के तोर जस गावों हो, मोर माता महामाया तोर जस गावों हो। क्या बात है, बहुत सुघर। ये सब गीत मन ला गाथव, कतेक पुराना गीत हरे मन ह? ओ बनाए भी हन हमी मन ह ओला। हाँ, हमरे बनाए गीत हे वो। कतेक पहली, के साल पहली बनाए रहो? ए, जब से मैं स्टार्ट करे हूँ, 5-7 साल हो हे। अच्छा। हाँ, अउ मोर महिला समिति वाला मन ला घलो केहेंव, चलन वो कैसेट निकालबो। अउ जैसे वो पैसा देथे पुरस्कार, जाथन तिहाँ 200-400 जो भी हे, त वही ल सकेले हन, त हमर मन करा ऐसे 5-10 हजार हो हे। जी। त हमन केहेन, चलो 200-200, 400-400 ही मऊ मिला के कैसेट निकाल लेथन, दू चार ठन ऐसे के। त सब झन के तो ककरो पति ह ऐसे किथे मोला, वैसे किथे, का गाना निकालहू, ऐसे वैसे किथे के। कई झन मन ह मतलब साथ नहीं देवय, कई झन मन हव किथे, कई झन मन नहीं कहय। त चार आदमी हन, त चार के मति से चलना पड़थे, तेकर सेती कुछ नहीं कर सके। जी, जी। हाँ। जैसे मांदर आप मन ह बजाथव कहाथव, तो मांदर में कतेक का का पाल बजा लेथव सब? मैं जस गीत बजा लेथव, झांकी पाल बजा लेथव, माता सेवा बजा लेथव। ओतके तो पार रहिथे तहाने, अउ रामधुनी बजा लेथव। जी, जी। हाँ। अच्छा। जैसे आप मन ह बात करे हो मांदर के, तो मांदर के जो है अलग जो है ओखर मन के धुन निकलथे, अलग बोल निकलथे। हाँ, अलग बोल निकलथे मांदर के। मोर मांदर बहुत बड़े हे। ए तो ढोलक एकर तो कोई बोल उल नहीं निकले, ओमा अच्छा बोल निकलथे। जी। हाँ। मांदर जैसे बजाना है तो का चीज के ऐसे ध्यान रखे ल पड़थे, तेखर से जो है आसानी से बजाया जा सके? आसानी से बजा देथे, हाथ के ध्यान रखे ल पड़थे, हाथ ल खेलाए ल पड़थे कि कैसे हाथ ल खेलाना है और कैसे ओकर धुन निकलना है। कई झन मन का है ऐसे छपक के बजाथे, कई झन मन मतलब हाथ ल खेला के बजाथे तो ओकर धुन अच्छा निकलथे, स्वर अच्छा निकलथे ओकर मांदर के। हाँ। जी, जी। शुरू से आप मन ह, यदि हमन बात करन, कोई मांदर बजाने वाला मन आप मन के प्रेरणा स्रोत रहिन होही, जेखर ला आप मन ह बचपन से देखा हो? बचपन से देखत रहे हँव, लेकिन मोला सिखो दे हाथ धर के, अइसे के कोई नहीं केहे आज तक, न मोला हाथ धर के कोई सिखोय नहीं है। मैं सुन के मात्र ऐसे बजत हे त ऐसने बजाहूँ महूँ, ऐसे बजाए हँव। जी, जी। हाँ, कोई सिखोय नहीं है मोला। जी। हाथ धर के। तो अभी आप मन ह जैसे, आप मन ह मांदर बजाथव, अब जस में जाथव, कहाथव, रामधुनी में जाथव, तो अभी आप मन ओखर अलावा का करते हो? अब काम ऐसे रोजी मंजूरी करथव। हाँ। अब एक झन मोर लइका हे बेटी, लड़का वड़का नहीं है, ना पति नहीं है। मोला 20 साल हो गए, मतलब अपन मइके में रहिथव मैं ह। अउ मैं रोजी मंजूरी करथव, किराया के घर में रहिथव। जी, जी। हाँ। तो अभी जैसे आप मन के बात करे हो, तो आप मन के गाँव अभी सिमगा में ही रहना होथे? हाँ, सिमगा में रहिथव मैं ह। जी। शीतलापारा मोहल्ला, 4 वार्ड है, अउ भारत पब्लिक स्कूल के पास में रहिथव, किराया के घर में रहिथव, 2007 के हवं। जी। हाँ। तो आप मन के बेटी के नाम? मोर बेटी के नाम कुसुम प्रजापति है। जी, जी। कुसुम प्रजापति जो अभी एक नींबू चाट ले जो गाना आए हे, वही आप मन के जो बेटी जो है, एमे जो है स्वर दे हे मोर ख्याल से। हाँ, वही मोर बेटी है। जी, जी। हाँ, ओला मैं हा, जैसे मैं हा गाना बजना करे के चालू करे हाँ, तब ओहू ल मैं सिखोहूँ कहिके एकदम प्रण ठान लेव मैं हा। अउ ओहू ल गाना बजना सिखोहूँ, ऊंचाई में पहुँचाहूँ। अउ मैं ह का ऊंचाई में पहुँचाहूँ, पब्लिक मन पहुँचाही, ओकरे मन के दुआ हे। अब का हे, रोजी मंजूरी करथव मैं हा। अउ जस गीत में जाना हे तो माता रानी मारथे तभे जाथन हमन हा। ऐसे तो जान नहीं है, वैसे तो गाना वाना भी नहीं बनाएन, ते गाना गाए बर जान, ऐसे वाला बातें नहीं है। लॉकडाउन में बहुत परिस्थिति खराब रहिस हमर मन के, काला खान काला पियन ऐसे हो गए रहिस हे। त सरकार से मोर गुजारिश है कि कलाकार बर कुछ सोचय। बहुत बहुत मैं आभारी रहूँ ओकर सरकार के। अउ अतके मैं विनती करहूँ सरकार से कि हमर कलाकार मन ला थोड़ा देखय सरकार ह, समझय हमन ला, हमरो मन के थोड़ा सहयोग करे सरकार ह। जी बिल्कुल, कहीं ना कहीं हमर चैनल के माध्यम से हम भी सरकार से अपील करबो कि आप मन जैसे हमर छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन के जो है सहायता, ओखर मदद करना चाहिए निश्चित रूप से। आप मन ह जाए के बेरा होवत हे, हमर दर्शक संगवारी मन ला एक आध ठो छत्तीसगढ़ी पार में बजा देते कहात हे। हाँ, मैं एक ठो गाना बनाए हूँ। जी। मतलब कैसेट करना चाहत हूँ, लेकिन बजट के कारण नहीं कर पावत हूँ, तो सुनाना चाहत हूँ थोड़ा से। जी। लड़का किथे, मोर घर ले आहे फोन, अब मोर आशा ल छोड़, मोर घर ले आहे फोन, अब मोर आशा ल छोड़, हवा कस झोंका, हवा कस झोंका उड़ा बैठे वो, मैं परदेसिया रे, ए दिल लगा बैठे हो, मैं परदेसिया रे, ए दिल लगा बैठे हो। अब लड़की किथे, तोर घर ले आहे फोन, अब का होही मोर, तोर घर ले आहे फोन, अब का होही मोर, अइसने म बइहा, अइसने म बइहा लर पर जाहूँ गा, तोर सुरता म रे रो रो के मर जाहूँ गा, तोर सुरता म रे रो रो के मर जाहूँ गा। क्या बात है, बहुत सुघर आप मन के जो है स्वर है और बहुत सुघर गीत गाथव। स्वयं घलोक आप मन के जो है रचना रहिथे? हाँ, मोर रचना है। जी, जी। हाँ। तो जात जात हमार मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन ला का कहना चाहू आप मन? मैं यही बोलत हूँ कि मैं गाना तो बहुत अकन लिखे हुए हूँ, लेकिन बजट के कारण मैं ह कुछ कर नहीं पावत हूँ ओला। हाँ, मोर जो बेटी है कुसुम प्रजापति, जो लींबू चाट ले गाना गा हे, ओला तुमन ह आगे बढ़ावा, अउ ओला ऐसे आगे बढ़ावा कि तुहर नाम होवय। अब तो मोर नाम डूबने वाला हे, काबर मैं सियान हो गे हव, 50 साल मोर उम्र चलत हे, का पता कतना दिन अउ जीहूँ, लेकिन तुहरे सहारा मोला छोड़ के जाहूँ दाई ददा हो, मोर बेटी ल तुमन आगे बढ़ा दो। जी। जय जोहार। बिल्कुल, कहीं ना कहीं वाकई में आपके बेटी के जो है मेहनत और लगन रही, तो निश्चित रूप से आगे ओमन ह बढ़ही और जनता के सपोर्ट मिलही निश्चित रूप से। बहुत बहुत धन्यवाद, आप मन ह जो है गोठ बात करत, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, हमर मन के गोठ बात इंटरव्यू कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगी तो ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो लाइक करहू, शेयर करहू। चैनल में यदि नवा हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहू। अभी के लिए मोला द विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सीएम मानिकपुरी के संग सिमगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।